थोड़ी गरम माहौल में रोटी के सेक रहल बा। राजा राम के ट्रेलर आ गई, गाना सुपर पर हिट जा रहल बा। अभी प्रमोद प्रेमी संग विवाद भइल बा। ठीक बानू, अभी अनुपमा यादव से लेके के काजल अगवानी सब कोई का कहते हैं कंट्रोवर्सी कइल जाए। हाईलाइट नेशनल मीडिया में आई सीधे वाइल्ड कार्ड एंट्री बिग बॉस में होके एनएम प्रेम हो जाए। इहो बात सच्चाई है। काजल यादव जी के ही कारनामा है, उनका ही भोगे का ज्यादा पर बोला गलत ना रही तो इंटरव्यू पर स्ट्राइक है हमारा ऑल गिल। काजल अगवानी होकर चाहिए ओके भोजपुरी साथ अक्सर भोजपुरी बदनाम हो रहा है, भोजपुरी के थुथु हो रहा है। रातों रात स्टार बने के सपना छोड़ दीजिए। हम लोग सच बता दें कि हर जगह लड़का ही गलत ना हो रहे। सारी लाल यादव जी सुपरस्टार बाद में हो, काजल रघवानी सुपर हीरोइन बाद में, लेकिन इंसान हो लोग आम जिंदगी में भी हमनी के अपना देखे नहीं जानू। लड़का लड़की रोजे दो बात खातिर लड़ाई हो जाता, सब हो जाता, लेकिन जब आपन रहता तो तू ही हमार जान परान ओघरी ना बाबू ना इज्जत ना धर्म करम कुछ सोचाता। तो कहीं ना कहीं जो बात काट रखो तारी वो बात सोचे लायक बा। एक तरह से ना छोड़। अरे भाई तो प्यार में तू अंधा हो जीवो कि सामने वाला के देखवा कि दूधू वो लड़का के बाप और पत्नी बिया। बाबू हमू का कहतन, हम गलत नहीं के कहत, हम दोनों तरफ से बात दोनों सभी समझ रहल भाई बात के। बात का बाके लेकिन इहो मत बनी जाके आता ना हमनी के भी मत जैसे वो अंधा भइल नु तो हमनियो के कोई अंधा ना ठोकी जानू कि दूसरा राज के एगो लड़की के आइल बिया ओकर संग सब एगो करम नहीं के भाई। एक आदमी का आरोप रही तो सोचे वाली बात बा। वो गुजरात के लड़की है, महाराष्ट्र सरकार से अभी जाके वो कहली है कि महाराष्ट्र सरकार से रिक्वेस्ट करम के हमारे कइल जाओ। ऐसे कोई भी कांड हो रहा बैक टू बैक कांड हो रहा, लेकिन एगो औरत समाज खातिर नारी समाज खातिर मतलब सोचे वाली बात है। इंडस्ट्री में ये सोचे वाली बात है। लेकिन अच्छा ये बताओ, तू ही बताओ केहू भी पुरुष प्रधान बा जाहि दिन अभी इस बार सवाल उठावत लोग मीडिया वाले लोग भालो वो लोग बहुत कुछ मॉरल जानत लोग, वो लोग भोजपुरी जानत नहीं खेलो गाल पे किस कइले चाहे वो किस कइली ओजा कोन हीरोइन की हिम्मत बा मार देबे के चाहे बोल देबे के। अनुपमा यादव आज नु कह तारीख हमरा बुरा लागला ओकरी बोले की हिम्मत रहे ना केहू के भी। अच्छा की करा स्वार्थ ना अच्छा लागेला सबे हमरा के बता देबे कमेंट में, आप लोग भी बता दी। दो आदमी के भैया जी नेताजी फलाना जी आप कह चलत हैं काहे खातिर के बोल देम जाओ दिन से नेताजी हमार कमे बंद कर ना। तो केहू के डर रहेला, केहू के सवाल रहेला। बाकी बात तू जोन कहत रह सही गलत केनु गलत उनकर कदम बा, गलत स्टैंड बा, लेकिन एगो मॉरली देखनु कि हां भाई चीज हो सकता, घटना ऐसा हो सकता जोन काट रख रहल बा। बाकी बताओ क्या कहत। लेकिन हम तो अभी भी सवाल करब कि भाई यदि आप इंडस्ट्री में कोनो लड़की आ रहल बाड़ी, ई खेसारी लाल यादव जब बात कर रहे शुभांकर मिश्रा के शो पर कि भाई हम मर्दे के चलते मेहरारू लोग को पॉपुलरिटी बा, हीरोइन लोग के बा, इहो बात सच्चाई बा। खेसारी लाल यादव जी के ही कारनामा हो, उनकर ही भोगे के हां ज्यादा बड़बोला से चलते, ज्यादा बड़बोला के चलते रघवानी कोशिश कइली अपना से दबावे के सब कुछ कइली है। अभी उ का कहत रहे हमारे जान पे बात जब से खेसारी लाल यादव और काजल अगवानी के जोड़ी बिछड़ल बा, ओकर बाद 2024 में बलिया में स्टेज शो भइले, वहां पर भी काजल अगवानी खेसारी लाल यादव के किस कइले रहे। अभी अल्फा अवार्ड शो भइला, ओ जो भी काजल अगवानी खेसारी लाल यादव के गले लगैली और किस कइली, यानी कि काजल अगवानी की तरफ से खेसारी लाल यादव के पूर्ण रूप से सपोर्ट रहे। लेकिन कुछ ना कुछ ऐसा खेसारी लाल यादव जो कह के काजल अगवानी के भड़का दियल गइल बा, ए चीज के हम भी सपोर्ट कर रहल बा। लेकिन खेल कइल गेल बा। आखिर जब गलत ना रही देखिए केहू के कंपेयर ना करम, पवन खेसारी चाहे पवन अक्षरा के बात ना ले, सवाल गलत ना रही तो इंटरव्यू पर स्ट्राइक है हमारा ऑल गिल। कौन इंटरव्यू पर जो इंटरव्यू पहिल का ही रहे। आज नेशनल मीडिया पे छिछी लेदर ना बहुत ज्यादा हो रहा है। आज कहीं ना वो गलती के बाद भी वो लड़की का भड़कैनी है, जब जानते बनी कि होल रोकने की कोशिश कई जाता दबावे। लेकिन एक बात आप देखी भैया चाहे काजल रघवानी हो चाहे जे हो भोजपुरी सवाल आज सिर्फ भोजपुरी बदनाम हो रहा है, भोजपुरी के थुथु हो रहा है, भोजपुरी के आवे वाला जो कलाकार स्ट्रगल करता रहे उनका करियर खराब हो रहा है। लेकिन अगर छोड़ा ना सब कुछ फायदा हो रहा है तो दूना स्टार के अभी भी फायदा होता है। आज भी देखी अच्छा एक गरम माहौल में रोटी के सेक रहल बा। राजा राम के ट्रेलर आ गई, गाना सुपर पर हिट जा रहा बा। अभी प्रमोद प्रेमी संग विवाद भइल बा। आप लोग काजल रघवानी जैसा आप लोग अंधभक्त मत बनम जा, कहीं सब देखते हुए नु पुरुष प्रधानता बा, औरत दबावल जाती। लेकिन क्वेश्चन ही बा, ठीक बा तू मान देल के औरत दबावल जाता। अभी ये काहे कंट्रोवर्सी भइला, खेसारी लाल यादव आज से 2 महीना पहले गइल शुभांकर मिश्रा के शो पर, ओकरा बाद काजल रघवानी ना आइली है। अभी काहे इंटरव्यू होली जानता है घटना ने पीछे वो रीजन बताया था नहीं। ठीक बा तू औरत प्रधान कर बिग बॉस, अभी वो चल रहा बिग बॉस, ठीक बानू। अभी अनुपमा यादव से लेके के काजल अगवानी सब कोई काहे कहती है कंट्रोवर्सी कइल जाए। हाईलाइट नेशनल मीडिया में आई सीधे वाइल्ड कार्ड एंट्री बिग बॉस में होके एनएम फेम हो जाए, इहो बात सच्चाई है। अच्छा अपने गलत रही तो बिग बॉस के देखे वाला सबसे ज्यादा इंडिया में व्यूअरशिप बिग बॉस से तो गलत चीज बता हटा दिखे जो ना। कौन गलत चीज बता कौन गलत चीज तू कहत बिग बॉस में बिग बॉस गलत चीज नहीं खे। वो बिग बॉस में जाए खातिर जो नहीं पूरे नेशनल मीडिया पर भोजपुरी इंडस्ट्री के छिया लेदर हो रहा बा, ऊ गलत चीज है। बिग बॉस गलत नहीं के। तू विवाद क के अपन गाना फिल्म चलवाइबा, एक आदमी अपन घटना तो होइए गइल बा और लुटाइए गइल बा, तू फायदा उठावा। ठीक बा फायदा उठाओगा, ठीक बा।
लेकिन क्वेश्चन तो बा अभी भी हम सवाल ये पर रही कि खेसारी लाल यादव एक शादीशुदा मर्द थे, उनके 2 बच्चे थे, उसके बाद भी आप उनके साथ रिलेशन में आई, ये भी आपकी गलती है और ये गलती मानना पड़ेगा। बिल्कुल ई हाँ। बात हमहू मानत हाँ। तारी, ई बात हमहू मानत तारी। उ जोन कइले बाड़ी उ गलत कइले बाड़ी। जी हाँ। यही सु कानून में जाए लायक नहीं की। नहीं की। कानून से सहारा मांगे लायक नहीं नहीं की। अब जे बा के लोग के इमोशन के साथ इमोशनली होके कि भाई हमारे संग गलत भइल बा, उ चीज के ले आओ। और जितना भी अपकमिंग हीरोइन वालों इंडस्ट्री में आवत लोग, आप लोग भी सतर्क हो जाइए केहू के तनी मुनी प्यार से बात करे लगे, अंदर फुसलम जाना और दूसरा का चीज रातों रात स्टार बने के सपना छोड़ दी जा। हम लोग के सच बताओ तनी कि हर जगह लड़का ही गलत ना होले सब, कुछ ऐसा मामला तो हमने देखिए 6 साल से भोजपुरी इंडस्ट्री में बानी जा। अब बहुत से हीरोइन, बहुत से नया नया एक्ट्रेस के जाना तक जिनका अंदर सपना बा रातों रात स्टार बने खातिर, ओकरा खातिर कुछ वो कर दे।